को या हुसैन न करे उन्हीं के या अल्लाह चवण जो भी हक कोने जेको लब्बैक या हुसैन न चवे उन्हीं के लब्बैक अल्लाहुम्मा लब्बैक चवण जो भी हक कोने। छा मतलब जेको कारा कपड़ा न पाए उन्हीं के इहराम बधण जो भी हक कोने, जेको सबीर न पिए उन्हीं के ज़मज़म पीअण जो भी हक कोने, जेको न्याज न खाए उन्हीं के कुर्बानी करण जो भी हक कोने, जेको पूरी तवज्जो जो तालिब है करबला न वने उन्हीं के काबे वञण जो भी हक कोने। अजीज साथियों मुसलमान भाइरों, अल्लाह तबारक ताला जल जलालहु जे पाक कुरान करीम मां हिकु आयत पढ़िस। अल्लाह पाक जल जलालहु पंहिंजे कुरान पाक में फरमायो ताक़ीक़ ही मस्जिदूं जेके आहिनि मां अल्लाह साईं जा इबादतगाह आहिनि। नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त मुंहिंजे उम्मत जे लाइ पूरी ज़मीन जेकी आहे मस्जिद है, जाथे वणेसि उते वञी निमाज़ पढ़े। ही हिकिड़ो क्लिप आयो आहे मुंहिंजे साम्हूं जंहिं पंहिंजे तक़रीर ऐं वाइद में चयो आहे दर हक़ीक़त में इनखे वाइद करणु इहो तक़रीर करणु जुगाए बि न हा, छो जो ही मरसिया पढ़नि, ही पंहिंजे क़ौम खे रोअनि, ही फतवा ॾियणु शुरू कई पूरे मुसलमाननि जे लाइ। पूरे मुसलमाननि जे लाइ हिकु फतवा अहम हिन फतवा ॾिनी आहे त उन माण्हू खे या अल्लाह छॾण जो कोई हक़ कोन्हे को जेको या हुसैन न चवे, ऐं उन माण्हू खे अल्लाहुम्मा लब्बैक ला शरीक लक लब्बैक चवण जो कोई हक़ कोन्हे को जेको लब्बैक या हुसैन न चवे। अदात अल्लाह पाक जल जलालहु पंहिंजे पाक कुरान करीम में फरमायो त ही इबादत गाहूं जेकी आहिनि सॾु हुजे या सिजदो हुजे, अल्लाह पाक जल जो पाक कुरान करीम में फरमायो त मां अल्लाह सां गॾु ॿिए कंहिंखे ई छॾणो न आहे। ही सरासर क़ुरान पाक जो हिकिड़े तरीक़े सां इनकार आहे। ऐं ॿिए तरीक़े सां हिन बयानु कयो आहे त आब ज़मज़म उहो माण्हू पीए, आब ज़मज़म उहो माण्हू पीए जेको सबील हुसैन पीए। अगरि जेकॾहिं को सबील हुसैन नथो पीए त उन खे आब ज़मज़म पीअण जो कोई हक़ कोन्हे को। नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो इब्न माजा में हिकु हदीस आहे, पाण मुस्तफ़ा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त आब ज़मज़म उहा पाणी आहे जहिड़े नियत सां माण्हू उन पाणी खे पीअंदो। अगरि जेकॾहिं बीमार आहे त इन लिहाज़ सां पीए त मुंहिंजा रब साईं हिन मुंहिंजे बीमारी खे तूं शिफ़ा ॾे, हीअ आब ज़मज़म मां पीआं थो। त महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो अल्लाह तबारक ताला जल जलालहु उन खे उन आब ज़मज़म जे पीअण जे करे अल्लाह साईं उन जे बीमारी खे शिफ़ा कंदो। हिकु इहा ॻाल्हि। ऐं ॿी इहा ॻाल्हि हिन बयानु कयो आहे त नज़र अल्लाह न्याज़ हुसैन अगरि जेकॾहिं नथो खाए त इन माण्हू खे क़ुर्बानी करण जो कोई ज़रूरत कोन्हे को। मुंहिंजा अदा क़ुर्बानी जो बयानु अल्लाह तबारक ताला जल जलालहु क़ुरान में बयानु कयो आहे। क़ुर्बानी जो बयानु रब साईं क़ुरान में नस बयानु कई ऐं अल्लाह साईं जे नाले खां सवाइ जेकी बि शइ हुजे रब पाक जल जो फरमाए उहा शइ हराम आहे। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम इन्नमा हर्रम अलैकुमुल मैतत वद्दम वलहमल खिनज़ीर वमा उहिल्ल बिही लिगैरिल्लाह वमा उहिल्ल लिगैरिल्लाह बिही। अल्लाह तबारक ताला जल जलालहु फरमायो ताक़ीक़ रब पाक जल जलालहु तव्हांजे लाइ 4 शयूं हराम कयूं आहिनि। रब पाक फरमायो जेकॾहिं का ढोर या बकरी बग़ैर तकबीर जे मरी वञे रब साईं फरमायो उहे तव्हांजे मथां हराम आहे। सीर वारी रत जेकी आहे उहा तव्हांजे मथां हराम आहे। गोश्त खिनज़ीर जो जेको आहे उहो तव्हांजे मथां हराम आहे। अल्लाह साईं जे नाले खां सवाइ ॿियो कहिड़े गैरुल्लाह जो नालो हुजे रब पाक नस क़ुरान में बयानु फरमायो आहे उहे तव्हांजे मथां हराम आहे। भले तुंहिंजे मसलक में इहा शइ हिलाल हुजनि त हुजनि, बाक़ी पंहिंजे मसलक में तूं हिलाल कर। इहो कहिड़ो फतवा ॾिनई त जेकॾहिं को माण्हू नज़र अल्लाह न्याज़ हुसैन नथो खाए त इन खे क़ुर्बानी करण जो कोई हक़ कोन्हे। इन खे त रब साईं नस क़ुरान में हराम कयो आहे। चौथे नंबर ते हिन बयानु कयो आहे त कारा कपिड़ा अगरि जेकॾहिं जेको माण्हू नथो पाए, कारा कपिड़ा जेकॾहिं को माण्हू नथो पाए त उन खे इहराम ॿधण जो कोई हक़ कोन्हे को। नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो ते अहिड़ा अमल आहिनि मुंहिंजे उम्मत जे लाइ रब पाक जल जलालहु पंहिंजे मलाइकनि जे साम्हूं उन 3 अमलनि जे मथां वॾो फ़ुख़्र ऐं वॾाई कंदो आहे। ओ जॾहिं हिकिड़ी औरत पंहिंजे मुड़ुस खे जगाए थो तहजुद जे लाइ पाणी हारे करे, मुंहिंजे महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो अल्लाह तबारक ताला जल जलालहु इन औरत जे अमल जे मथां रब पाक जल ख़ुशि थो थिए। ॿिए नंबर ते मुंहिंजे नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो जॾहिं मुसलमान माण्हू आहे बैतुल्लाह जे तवाफ़ कंदे कंदे इहराम ॿधल अथसि, रब
पाक जल जो फरमाए थो ही पंहिंजे दौर में त वॾेरो हुयो, ही पंहिंजे दौर में त कमांडर हुयो, ही पंहिंजे दौर में त वॾो वॾो सियासतदान माण्हू हुयो। पर अॼु ॾिसो त जुती में पेरनि में जुती कान्हे का, मथे ते टोपी कान्हे का, कफनी पाए करे कीअं आजिरी मां ख़ुदा जे साम्हूं थो करे। अल्लाह जे नबी फरमायो, रब पाक जल जलालो मलाइकनि जे साम्हूं इन एहराम माण्हुनि जे इबादत खे पंहिंजे मलाइकनि जे साम्हूं वॾाई बयानु थो करे। हिन 5 नंबर ते ही बयानु कयो आहे, जेको करबला नथो वञे उहो बैतुल्लाह ॾे न वञे। मुंहिंजा अदा ईअं कोन्हे। अजल जो फरमायो तहक़ीक़ अल्लाह तबारक तआला अजल जल बैतुल्लाह खे बणायो आहे इबादत जे लाइ। बैतुल्लाह इबादत जे लाइ आहे, रहमत बि आहे त हिदायत बि आहे। ऐं तुंहिंजो किताब तहज़ीबुल इस्लाम मां वटि मौजूदु आहे, जंहिंमें इमाम जाफ़र सादिक रहमतुल्लाह अलैह खां पुछा था कनि, मुंहिंजा साईं ए इमाम साहब कारा कपिड़ा पाइणु जाइज़ आहे कि न जाइज़ आहे? इमाम साहब रहमतुल्लाह अलैह फरमाए थो कारा कपिड़ा न पाइजो। छो न पाइजो? पाण फरमाइनि था कारा कपिड़ा पाइणु नबी अलैहि हा इमाम जाफ़र सादिक थो फरमाए कारा कपिड़ा पाइणु इहे जहन्नबियुनि जो निशानी आहे, जेके जहन्नबी जमायतूं हूंदा। इमाम जाफ़र सादिक जो फरमान आहे तहज़ीबुल इस्लाम, जेको तुंहिंजो किताब जंहिंजो मुसन्नफ़ मुल्ला बाक़िर मजलिसी आहे, उहो तुंहिंजी किताब पंहिंजे लिखियो आहे। इमाम जाफ़र फरमाए थो त कारो लिबास करणु ही जहन्नबियुनि जमातुनि जो निशानी आहे। हर साॻी तहज़ीबुल इस्लाम में मुंहिंजे मौला अली रज़ी अल्लाह ताला अन्हु खां पुछा कयूं, साईं कारो कपिड़ो पाइणु जाइज़ आहे कि न जाइज़ आहे? तुंहिंजे मसलक में, मुंहिंजे मसलक में त जाइज़ आहे। इमाम हज़रत अली साईं रज़ी अल्लाह ताला अन्हु खां पुछा कयूं, भला ॾे ख़बर त कारो कपिड़ो पाइणु साईं जाइज़ आहे कि न जाइज़ आहे? मौला अली थो फरमाए कारो लिबास न पायो। छाजे करे? जो कारो लिबास पाइणु इहो फिरौनी जमात जो निशानी आहे। अली साईं फतवा ॾिनो आहे त कारो लिबास न पायो। इमाम जाफ़र सादिक जे नाले ते तूं माण्हुनि खे रोए बि अथियो ऐं खटो बि खाए, वरी तूं फतवा ॾिए त कारो कपिड़ो जेको न पाए उहो एहराम न पाए। पहिरें पंहिंजनि किताबनि ते ॾिस न, तुंहिंजनि किताबनि में इहे शयूं नाजाइज़ आहिनि। तुंहिंजनि किताबनि एॾो मिसाल ॾिनो आहे इमाम जाफ़र सादिक, इहो जहन्नबी जमायत आहे। तुंहिंजे किताबनि हज़रत मौला अली रज़ी अल्लाह ताला जो अहिड़ो फतवा ॾिनो आहे त हीअ फिरौनी जमायत आहे। मां तुंहिंजे मथां हमिलो नथो कयां, हीअ तुंहिंजो हक़ीक़त मां पेश कंदो हां जो तूं माण्हुनि जे मथां वॾो हिकिड़ो फतवा ॾिनो आहे त बैतुल्लाह उहो नथो वञी सघे जेको करबला में न वञे। इन बैतुल्लाह जे वञण जे लाइ तूं मुशाबित हज ऐं उमिरे जे ॾिनो आहे। अदा हज ऐं उमिरो करणु इहो ॿिए जाइ ते जाइज़ ई कोन्हे को, कंहिंजे न क़बर ते न कंहिं जाइ ते। हज ऐं बैतुल्लाह में वञणु उमिरो करणु इहे बैतुल्लाह ले बि आहिनि। दुआ आहे त अल्लाह तबारक तआला जल जलालहू तव्हां असांखे सही मुस्लमान बणाए। व आख़िर दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।